अम्मोन का कीड़ा राजा अंग्रेजा ने जवान रास्ता 3 दिन यारी बिट्ठी 10 दिन यारी बिट्ठी 15 दिन बिट्ठी मुक्का खाता लंबा लिया की गोल्ला भेजा से तैयार काम न लिया। इतिहास की सत्री कमला निमन में राजा सत्री कमला सत्री तिंकर। हाँ, अन्य परिस्थिति होते हुए नमन इन्ने कहेगा इन्ना देश विदेशी कोड़ा कोड़ा रमाक बुखार बड़े बड़े उद्दान पड़ा इन दावे के साथ कहा जसपुर जिला नवा छत्तीसगढ़ में शिक्षा के बारे में टॉप नहीं कर बोला निमन में डालता नहीं कर बोला। और यहाँ विचार लूँ ज्यादा ही सब जसपुर जिला का रहता है रहता करो जसपुर की ಬಗ್ಗೆ ರಾಜನಾಥ್ ನೋಡಿ। जसपुर जिला का राजा तो राजा ना सर मोर जसपुर की ಬಗ್ಗೆ राजनाथ। जसपुर जिला का ना कि छत्तीसगढ़ ना कि भारत पूरे ऑल इंडिया पूरा देश माने छाया करना लेकिन मुंह नवाए न लिखा अनुसार माने पूरा आदिवासी बिखरा अगुगर पढ़ रहता निरक्षर रास्ता अमूल का कीड़ा की बोंगा लिया अमूल खतखाना लेकर से पोसा जंगल थाड़ा बने कैसे तोड़ता लकड़ा बन के कैसे मतलब के पार मुंडा इना नाम नौकरी ना नागा सर्विस ना नागा खामी है का कम चल अदर नाम खपराट का कम चल खपराट बात ये आधुनिक ना बिल्डिंग कम चल बहुत अच्छी बात विकास बनना चाहिए और आला विकास बनना चाहिए लेकिन शीशा की किसका कर बिखराओ ये नमाज से बिखरा बिखरा नमाज से बिखरा इधर के बिखरा किसका कर नाव का पड़ता लिखता नौकरा है मगर पड़ता ना लिखता और ना नौकरी रहना ना मसहार रहना पद्दा लगा पद्दा लगा वही रहना निरक्षर गरीब तो नहीं बिखरा दुष्परिणाम इन्ना नवा बिखरा ताकि इन्ना दुष्परिणाम ना भोगालता इधर भोगालता नमहा संगठन एक मल्ला इना नाम जल जंगल जमीन इना नमहा जल जंगल जमीन अपन बड़े बड़े ठेकेदार बड़े बड़े उद्योगपति और हर महाविद्यालय दिमाग मालूम नमहा जसपुर जिला खनिज संपदा भरा निंदगिरी और नमहा जो आयम का सर नाम का सहारा नमागे कोई चिंता मल्ला नमहा भाई आयम गंगा तो पत्ता रहना आगे परेशान है तो निम्न का मतलब कि हमने माल बनो। तो यहाँ बने मतलब ये कि इन्ना उरांव आदिवासी कल्याण समिति रायपुर बहुत ही अच्छा विचार नम्हारे आपने कुछ बोला, लेकिन समाज ही आरती मतलब क्या समाज बहुत बदनाम हो जाए। उन्होंने ना जातिया तो ना आज ना बेटा का शादी का बोला नमस्कार का तो नहीं की तो आगे निमल राजधानी की संगठन तो लावला ई बैनर तले ई नंबर तले एम एम काउनो एम मार्गदर्शन किया एंगा ज्यादा सुझाव मन। तो ये